भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। अगे तोरे कारनामा बानी गेलियो गाँवा के पागल गे तोरे कारनामा। अगे तोरे कारनामा बानी गेलियो गाँवा के पागल गे तोरे कारनामा। केतना तोरा माना हलियो जनमो से ज्यादा गे तोरे कारनामा बनी गेलियो गाँवा के पागल गे तोरे कारनामा। अगे बागिया बगीचावा में खेलनी अगे तोरे आंगनावा में खेलनी अगे ताबो काहे छोड़ी चला गेनी अगे लागा दे दिया अपना परानावा गे तोरे कारनामा बनी गेलियो गाँवा के पागल गे तोरे कारनामा।